अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे बोले अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जौन गाना बेसब्री से इंतजार करते से फाइनली वो गाना के टीजर आ गल बा। जौन गाना के टाइटल बा आग लगेबू का। तो बोले ऑनलाइन जान लो कि हाँ आग लगेबू गाना कैसन बा और टीजर कैसन बा और वीडियो कैसन बा और गाना कब तक रिलीज करल जाता, पूरा फुल जानकारी मिली। तो बोले कि ई वाला वीडियो में तो ये वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो सबसे पहले बता दी कि हाँ आग लगेबू ये वाला गाना के लिखले के बा। तो भाई लोग गाना के लिखले बड़न प्रणव बिहारी। अरे भाई लोग गाना के लिखले बड़न प्रणव बिहारी। बाकी तो लोग के वाला गाना म्यूजिक सुने के मिली आकाश मिश्रा के। अरे भाई लोग म्यूजिक डायरेक्टर बना आकाश मिश्रा। और भाई लोग गाना का म्यूजिक बहुत ही जबरदस्त बा, बहुत ही झकास बा। डीजे म्यूजिक बा जौन तो लोग डीजे भी पर भी बजा सकता, लेकिन मोबाइल में भी बजा के सुनबो लेकिन तो दोनों में ही पूरा खतरनाक बाजी, इतना बेस्ट म्यूजिक बा। बाकी बता दी कि हाँ आग लगेबू का गाना के टीजर कैसन बा। तो भाई लोग टीजर देखला के बाद लागत है कि पूरा देह में जुनून जाग जाता गाना सुने खातिर, पूरा फुल गाना सुने खातिर वीडियो के साथ। काहे कि भाई लोग टीजर जौन बा तौन बहुत ही खतरनाक बा। अरे भाई लोग महा खतरनाक टीजर बा। और टीजर में जौन खेसारी लाल यादव है घोड़ा लेके मार एंट्री करत रहन और एक एगो सिगरेट से दोनों आदमी रक्षा गुप्ता और खेसारी लाल यादव एक एगो बीड़ी में से बार के पियत रहन। ई सब सीन देखला के बाद पूरा देह में जुनून जाग जाता गाना के फुल वीडियो देखे के साथ में, गाना के साथ में। बाकी तो लोग बता दी कि हम गाना गइले बड़न आग लगेबू का गाना गइले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और अनुपमा यादव। अरे भाई लोग खेसारी लाल यादव और अनुपमा यादव मिल के बहुत ही जबरदस्त गाना गइले बड़ लगिन। बाकी तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलियन खेसारी लाल यादव और रक्षा गुप्ता। अरे भाई लोग खेसारी लाल यादव और रक्षा गुप्ता तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलियन लगिन। बाकी तो लोग के ये वाला गाना जौन बा तौन कल सुने के मिली त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड पे 6:30 में। अरे बोलो तो लोग 6:30 में रेडी रहे लेकिन त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड पे गाना रिलीज होके वाला बा। तो लोग गाना के मिस मत कर लेकिन गाना के जरूर सुनिया लगिन। भाई गाना बहुत ही खतरनाक बा, वीडियो के साथ रिलीज होके वाला बा। और 4-5 बजे पटना में वो गाने के लेके इवेंट में बा। तो भाई लोग जरा इनवाइट कार्ड आयल हुई वो पटना में जा सकता ये गाने के लेके इवेंट बा। और भाई लोग गाना बहुत ही खतरनाक महा खतरनाक बा। बाकी तो लोग के वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव को फाइन बढ़ा लेंगे तो एगो अच्छा सा कमेंट जरूर करे लगिन। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत